प्रणाम। कैसन बानी आप लोग? कतर में जब हम आइल रहली तो आप लोगन के दुलार प्यार स्नेह ये भाई के बहुत मिलल और आप लोगन के आशीर्वाद रही तो हम फिर से आई आप लोगन से मिले खातिर। अभी हम गुजरात के भुज में अपने फिल्म के शूटिंग कर रहल बानी, जो फिल्म के नाम है चैलेंज। और अभी अभी हमके पता चलल है कि हमार बहुत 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 प्यारा भाई नौफल जी 18 दिसंबर को फिर से दोहा कतर में शो करा रहे हैं, जिस शो में बहुत भोजपुरी के बड़े बड़े कलाकार जा रहे हैं। तो भैया बस पवन सिंह की तरफ से एगो छोटा सा रिक्वेस्ट बा कि वो शो के आप लोग सुपरहिट बनाई जा, खूब मस्ती करी जा। जय माता दी। प्रणाम। कैसन बानी आप लोग? कतर में जब हम आइल रहली तो आप लोगन के दुलार प्यार स्नेह ये भाई के बहुत मिलल और आप लोगन के आशीर्वाद रही तो हम फिर से आई आप लोगन से मिले खातिर। अभी हम गुजरात के भुज में अपने फिल्म के शूटिंग कर रहल बानी, जो फिल्म के नाम है चैलेंज। और अभी अभी हमके पता चलल है कि हमार बहुत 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 प्यारा भाई नौफल जी 18 दिसंबर को फिर से दोहा कतर में शो करा रहे हैं, जिस शो में बहुत भोजपुरी के बड़े बड़े कलाकार जा रहे हैं। तो भैया बस पवन सिंह की तरफ से एगो छोटा सा रिक्वेस्ट बा कि वो शो के आप लोग सुपरहिट बनाई जा, खूब मस्ती करी जा। जय माता दी।